विधानं महीयते धान्यं धनं वसुं बहुपुण्यलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः आय दोनों से श्रियो दशरथे शत्रुक्षयो राघवे ऐश्वर्यं नशेकति च पौर्णेमानं च दुर्योधने शौर्य साधनवे फलं हरे सच्चन्त कुन्ती सुते विज्ञानं विदरे भवन्तु भवतः कीर्तिं च नारायणे लक्ष्मी अरुन्धती चैव कुरुतां स्वस्तिते नगास्तो देवलच्चैव विश्वामित्रास्तदाङ्गिरः स्वस्ति देत्या प्रयच्छन्तु कार्तिकेय च षण्मुखः व्यवस्थान्ते भगवान् स्वस्ति करोतु तव सर्वसः ब्रह्माणि चैव गायत्री सावित्री श्रीरुमासुते अरुन्धती अनसूया च तव सन्तु फलप्रदाः ब्रह्म विष्णु च रुद्र च सूर्यादि सकलग्रहाः सौभाग्यन्ते प्रयच्छन्तु वेदमन्त्रा च कल्पकाः ॐ विवेक संहितां प्रज्ञा दूरदृष्टि सदैव चाचारित्यं सर्वदा दर्शं वेदमाता प्रयच्छतु ओम ब्रह्मवच्चसमासिक्यम् आत्मा निर्भरतुं मदा सज्जनतात्मा विश्वासं देवमाता ददातु मे साध्व विश्वोज्वलाकांक्षा प्रभु विश्वासमेव च उच्चा दर्शन्त श्रद्धं दुभ्यं यच्चत वैष्णवे श्रेष्ठ कर्तव्य निष्ठान्ते प्रतिमां हृष्टमानसं उदारात्मीयतां तुभ्यं विश्वमाता प्रयच्छतु शालीनतां च सौन्दर्यं स्नेह सौजन्यमिश्रितं ध्रुवं धैर्यं च सन्तोषं देया तुभ्यं सरस्वती स्वास्थ्यमन्यमनालस्यं स्वोत्साहं च पराक्रमं साहसं शौर्य सम्पन्नं महाकाली प्रवर्धताम् वैभवं ममतां नूनं मैत्री विस्तारमेव च सुधां समतां तुभ्यं महालक्ष्मी प्रयच्छतु स्वस्तिस्तु ते कुशलमस्तु चिरायुरस्तु उत्साह शौर्य धनधान्य समृद्धिरस्तु ऐश्वर्यमस्तु बलमस्तु रिपोक्षयोस्तु वंशे सदैव भवितां हरिभक्तिरस्तु गायत्री माता की यज्ञ भगवान की वेद भगवान की भारतीय संस्कृति की भारत माता की पूज्य गुरुदेव की अंजनी माता जी की श्री रामानंद महाराज की श्री रामानंद महाराज की श्री रामानंद महाराज की अय्यप्प स्वामीवार की श्री महागणाधिपति की श्री बाबा वार की कनकदुर्गम्म वार की राधा कृष्ण वार की वेंकटेश्वर स्वामी वार की सीतारामुल वार की सुब्रह्मण्य स्वामी की अभయాంజనేయ స్వామి కి గట్టిగా పట్టుకోవాలి ఓం భూర్భువస్వః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓం భూర్భువస్వః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓం భూర్భువస్వః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓం భూర్భువస్వః తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓంకారం చెప్పండి 3 సార్లు लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु धर्मस्य विजयोस्तु अधर्मस्य नाशोस्तु प्राणी सद्भावनामस्तु विश्वस्य कल्याणमस्तु वन्दे वेदमातरं वन्दे देवमातरं वन्दे विश्वमातरं वन्दे गोमातरं वन्दे पृथ्वीमातरम् ओम शांति शांति शांतिः अम्मा अंदर अक्षंतలు తీసుకోండి ओम गच्छत्वं भगवान् अग्ने स्वस्थाने कुण्डमजहोतमादाय देवेभ्यं शीघ्रं देहि प्रसीदमे गच्छ गच्छ श्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर यत् ब्रह्मदेवो देव गच्छ गच्छ हुतासन యాంతి దేవగణ सर्वे పూజమాదాయ మామికేమిష్టకాం సమృద్ధం చ పునరాగమనాయ చ మళ్ళీ మళ్ళీ చేసుకుంటాం దండం పెట్టుకుని వేసుకోండి పునరాగమనాయ చ ఓం శాంతి శాంతి శాంతిః